का हो करे जा तोहरा के याद करत करत हमर जवानी जियान हो गइल बा। तोहरा के का बताइए जानू, साला रतिया के हमर नाइटे फिर हो जाता। का कहिए करे जा, हमरो के बर्दाश्त नहीं खे होत। का करी, मजबूर बानी। हमरा तो बुझाता तू छिपा के चक्कर में पड़ गई, यही से तू हमरा पर ध्यान नहीं खे देत बारू। तोरा बाबू के क्रिया, तोरा माँ के क्रिया, हम छिपा के चक्कर में नहीं खी पड़। छिपा के चक्कर में नहीं खे पड़ल तो हमरा से मिले खातिर काहे ना आवेल? एहन बात नहीं खे हो करे जा। द्वारा बाबूजी सुतेले आ घर मुतना बानू, हमरा के आगे पीछे करत रहे। तू चाहबू ना तो हम तोरा घरे आके मिल ले हब। तू ससुर के नाती हमरा प्यार में इतना पगलाइल बारे। प्यार वाला बात नहीं खे साला, हमरा के बर्दाश्त से नहीं खे हो। ठीक बा, आबा हमरा घरे मिले, आज हमरो के बर्दाश्त नहीं खे हो। एहो करे जा, रखो तानी एगो चुमा दे दा। आबा हमरा घरे, जितना लिए के होई उतना ले ली ह। ठीक बा, आबा तानी। रे साला ई कौन हो रे? 3 बजे भोरिया में कहाँ जाता? अगर पीछे करता नहीं, कहाँ जाता है रोज? रुका सर, वो आज तो नहीं के हम बतावतानी। का हो करे जा, आ गइला। आबा आबा हो करे जा, आबा। No, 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 no. एहो करे जा, बहुत दिन के बाद मिलल बारू, बहुते मन करेला। चुमा लेला एगो। पिचकरिया आधे रस्ता से टाइट बा, ओकरा के सुतावे दा। ये साला छिपा लोटा के नहीं सुतल बा तू सब रे। ये साला चकला बिना, ये साला चकला बिना, ये साला चकला बिना, उठ। कारे साला इतना रात के जगह तारे, तहर बाप मर गइल कारे? रे साला चुप चुप, एगो बात बा। का भइल रे? घर मुतनी के घर में उ सरवा लोटवा डीजे वाला घुसल बा। रे साला चल चल रे, चल चल जल्दी चल। रे साला घर मुतना, तेहू चल, जल्दी चल। रे साला ते जो छिपा के बोलावे, हम लोहिया के बोला के लावतानी। जल्दी चल। चल चल, हम चलत। उठना रे, गाँव में चोर घुसल बा रे। रे साला लोहिया, हम घर मुतनी के घर में लोटवा डीजे वाला घुसल बा। साला ते यहाँ सुतल बारे, जल्दी उठ साले। का चल रे साले छोड़। रे साला ते यहाँ गाल चाय स्टॉल वाला, वहाँ साला डीजे वाला लोटवा घर में घुसल बा। चल जल्दी। का साला डीजे वाला लोटवा? हाँ। अरे चल साला, चल चल चल। रे साला लोहिया, तेहू आ गइले। चल साले को मार के बर्बाद कर देंगे, चलो साले। रे साला इतना रात के कहाँ जाते बारे रे? रे साला लोटवा डीजे वाला घर मुतनी के घर में घुसल बा। चल साले को मार के चल बर्बाद चल कर चल देंगे। चल। चीर देंगे, फाड़ देंगे, साले को बर्बाद कर देंगे। ये साला रुक रुक, आराम से रुक, हम देखता नहीं। साल का तो आती हूँ। आवा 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 साला। का हो करे जा, साला के मन भर गई। अरे नतिया के बेटा, तू हमरा के मरबैले आज। ये दोगला के बेटी हमार का होई।
रे नतिया के बेटा मर बैले आज तू हमरा जो जो निकल हमरा घर से बाहर। चल निकल निकल अब हमार क्या हुई। ले साला रे ला बाहर रे साला करिकबा इ त पूरा सकल वाला मुआ लागो है रे साला पूरा अलकतरा ह मार साले के साला छोड़ दे रे साला बंगलिया पर रे साला अलकतरा साला हम रे चखला रे ए साला रुक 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 एकरा के नहरी पे ले चल उन्हीं मार के लेके फेंक दियल जाई। रे साला जाओ लाठी लेके आओ बतानी ले जाता नहीं नहर पे रे साला पूरा अलकतरा हौरी साला ले चल साले ये मार के फेंक दियल जाई साला। चल साला आज नहरिये पर सुहागरात मनाइब ठीक बढ़िया से मार लिहल जाओ साले साला नहरिया पे गए चल चल सार के कान में चल चल चल। साला हम तो मरबे करब तो हुनियो के लेके जाए रे साला चकना बेलना लोहिया घर मुतना साला केने बारे रे साला अड़िया फोड़ देलस भाग गइल रे का भइल रे साला अड़िया फोड़ देल को रे का भइल रे साला अलकतरा होने भाग गेलो रे अड़िया फोड़ देल को रे चल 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 सार के पकड़ के फीट। हाय गाइस, अगर हम लोगों का वीडियो आपको अच्छा लगे तो प्लीज लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। कहाँ रे वालो कहाँ जात बानी घंटा के बटन ना दबे बा का